सब मन के जोहार। और आज हमें गोटे शूट है तो ओकर लगे हमें जन प्रॉप लागल ओहे लगे हमें आई हमारा तरफ पीछे तरफ बहुत माटी माटी दिखत है और बहुत सुंदर मूर्ति मन भी रेडी हुआ है देखे परवा। जौन की हमार जौन शूट है ओकर लगे हमें मटकी ले गया रही जौन के देखे पड़ा था। और उन्हें हमार विवेक है जौन की सब जाने उनके पांडु नाम से तो और मन देखे पड़ा था। और हमें पहुँच जाइए हमारे जौन मटकी करे गोदाम गोदाम जौन बनेल मटकी पहुँच जाइए तो रोगे मन देखे पड़ा था आगे जा। तो ये हमारा मटकी रेडी हो जाए कि हमारा जितना भी मटकी देखा रहा वो मन रेडी हो जाए। ओके फिर बाद हमें अच्छा से डेकोरेट करब जौन कि 6 6 6 3 6 4 10 10 हो जाए। तो रोरे मान देखे पड़ा था हमारे जौन की टन टन बस तो ले ली हमारा जौन सामान दरकार रहे आगे से जाए के मन ले रहे हैं। मैं बहुत लेट हो गया तो रोरेमान बस ऐसने देखा रहा हमारे ब्लॉग के। मैं आगे और भी देखामू कि हमार जौन की जन मठिया ले ली हमें ओके हमें कैसन का डेकोरेट कराती का नहीं रोरेमान के जरूर देखा। और बहुत जल्द जस्ट इके तो ले ली एखन then ओकर बाद हमें जाप हमें घर घर घरे हमें डेकोरेट करब और हमार माटी के तो बस आगे देख। तो हमार माठिया मन बस जन देख रहा तो एखन ऐसन दिसाते। मन देखे पर हमार मटका जन रेडी हो जाए। और क्या काम हो जैसे कि मैं कही रहा हूँ कि हमें डेकोरेशन करब डेकोरेट करब। तो ये हमारा जौन की हीरोइन कर मटियाई के और ये हमारा जौन बैकग्राउंड के जौन ग्रुप है उनकर मटियाई के। और ये मन छोट छोट है उमन जाई ये ऐसे रखल जाई साइड में फ्रेम में। तो जरूर बताबा हमें कैसन डेकोरेशन कई रही मटिया के ठीक कई रही कि नहीं कई रही के जाने मतलब पता ही नहीं चला थे। तो रौरे में ज़रूर कमेंट करबा मोर ब्लॉग में और बताबा कि हमें ठीक बना है कि नहीं बना है। रोज दिन हला तो देख पड़ा रहा तो हमें कंप्लीट कर दिली। तो हमारे एखन बजाते 12 बजाते बहुत लेट हो जाए और सब चल भी गए खाली मैं बही छूँ जस्ट साइड कर के मैं भी गुड नाइट हो जाऊँ। तो सबके बस इसमें मोर ब्लॉग में लगे रहा सबके बाय और गुड नाइट।